फुगड़ी फू, फुगड़ी फू, फुगड़ी फू, फुगड़ी फू, फुगड़ी फू। रंगमन। हवस का गा? हाँ, हाँ सर, हाँ सर, घर गा सर। आओ सर, आओ, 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 आओ। हाँ। आओ, भाग गया भाई। का होथे भाई? ये दे सर, वो थोड़ा से अच्छा, अच्छा। हाँ, ठीक। हाँ, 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 ओके सर। आओ, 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 देखो, सर। मुझको इशारा करना पड़ गया। हाँ, हाँ, आओ सर। उसमें आया होगा। हाँ, काट, कोई बात, बैठो सर, बैठो। हाँ, बैठो सर। हाँ। अच्छा, अच्छा। बैठो सर, बैठो, बैठो। तहूँ लान, तोरो बर बैठे वाला। हाँ, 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 गुरुजी, हाँ, हाँ, हाँ। हाँ सर। ऐसे कर दे सर। हाँ, हाँ, ठीक सर, हाँ। ऐसे थोड़ी। हाँ, हाँ, आ जा, ई कोती आ जा, ई कोती आ जा। हाँ, हाँ। ई कोती आ जा। हाँ, बैठ, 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 बैठ। हाँ, हाँ। हाँ, हाँ। त कैसे जी? धन्यवाद सर, सर, अपन पधारे हो। इतने दिन के बाद देखा था, महूँ हड़बड़ा गे रहेंव भाई। तो कैसे हफरत हस, सब पसीना पसीना मार हो गए हस। ये का हे गुरुजी, हमन हाँ। हमन बचपना में फुगड़ी खेलत रहेन। हाँ। छोटे छोटे रहेन, नान नान ता। हाँ, हाँ, हाँ। त हमर बहिनी माई मन वो समय आए रहय, हाँ। तो समय हमन खेलन। हाँ। अउ हमर दाई मन तो खेलबे करे, अउ साथ में हमन खेलन। हाँ। तो बचपना में बहुत अच्छा खेल लेत रहेन, उहले आज देखत रहेंव हाँ, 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 हाँ। कि खेल सकथों कि नहीं खेल सकथों कि। सुरता आ गे। सुरता आ गे। है नी, ये उमर में खेल सकथस हाँ। कि नहीं, ये तो आजमात रहे। आजमात रहेंव गुरुजी। वाह। हाँ, हाँ, हाँ। त बढ़िया, हाँ, हाँ, हाँ। त आज देखत रहेंव। हाँ। तो धन्य भाग हे आप मन, आप मन आगे, बहुत अच्छा समय में आए हो। तो आप मन एकर बारे में बहुत अच्छा जानथव गुरुजी। तो आप मन एला थोड़ा सहयोग करते, जानकारी देते, मोला इसे कहत रहेंव। चल ठीक हे, मैं तोला जानकारी देत हूँ। जी। अउ तोर संग जो हमर संगी जहुरिया हे, हाँ, हाँ, हाँ। हमर जो दर्शक हे, हाँ। ओमन ला भी मैं ये चीज ला बताहूँ हाँ। कि हमर पुराना परंपरा, हमर संस्कृति परंपरा मन कैसे नंदावत जात हे हाँ, हाँ। अउ ओकर का फायदा रहिस हे जी, जी। अउ ओला छोड़े हन त हमला का नुकसान होत हे, ये सब चीज के चर्चा संक्षेप म आज मैं तोर संग करत हूँ। जोन काम बुता बर आए रहे तेला पाछू बताहूँ। हाँ। चल पहले इही ल बता। हाँ, हाँ, बहुत धन्यवाद गुरुजी। हाँ। हाँ, तो संगवारी हो, आपो मन देखू अउ सुनहू, बहुत रोचक बात हे ये जो मैं बतावत हों ते हा। फुगड़ी सबे जानथो, खेलते देखथो, लेकिन ओकर बारे में विस्तृत जानकारी आज संक्षेप में देहे के कोशिश करत हों। गागर में सागर। वाह। तो देख रंगदमन, हाँ। ये खेल ला सिर्फ लड़की मन के, जी, जी। लड़का मन बर कोई प्रतिबंध नहीं हे। हाँ। चाहस त तैं खेल सकत हस। हाँ, हाँ, हाँ। है नी? हाँ। लेकिन एला लड़की मन खेले जाथे। हाँ, हाँ, हाँ। अउ एकर ले कोई दिन बार महीना नहीं हे। हाँ। एला तैं कभू भी खेल ले। हाँ, हाँ। लेकिन एला बरसात म खास खेले जाथे। ऐसे गुरुजी? हाँ, बरसात में एकर खास मजा आथे। हाँ, हाँ, हाँ। अब देख, बरसात ह का हे, तिहारे तिहार हमर भराए रथे। हाँ, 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 हाँ। हरेली तिहार, पोरा तिहार, हाँ। तीजा तिहार, हाँ। तो ये खुशी के जो मौका रथे ना, हाँ, हाँ, हाँ। वो समय हमर गांव के नोनी मन, हमर शहर के कुछ नोनी मन घलो हाँ। ये फुगड़ी ला खेलथे। अपन ठौके कहा दो गुरुजी। हाँ। वो समय का हे, हमन जे समय खेलन तो वो समय दाई माई मन वहाँ बहिनी वहिनी मन पूरा सकलाए रहय। हाँ। अब मोला याद आथे कि वो समय हमर घर में त्योहार वहार रहय, हाँ। तो मन समय अक्सर कई मन तो शादी होके चले जा रहय, हाँ। वो मन आवय। तीजा तो में? हाँ, तीजा में। तीजा में? तो हम वो समय देखा ना मना। हाँ, हाँ। और नान नान बहिनी मन तो रहय, ओकर मन संग खेलबे करा। हाँ, तो हाँ। वो मन सब मिला के खेले, हाँ। तो बहुत अच्छा लगे। अब हाँ। हम मन ला खेलाय, त वो मोला याद आ गया। हाँ, त देख, हाँ। अब लइका बचपन में खेले रहे, हाँ। बाद में शादी होके चले गिन, हाँ। अउ का कथे, सब एक संग सकलाथे, हाँ, त पुराना याद ला अपन ताजा करथे जी। हाँ, हाँ, हाँ। तो तीजा में सकला नहीं था, हाँ, हाँ। तो ओमन खो खो खेलही, हाँ। खुडुआ, खुडुआ, हाँ, हाँ, हाँ। है नी? हाँ। अउ खुडुआ खेलही, खो खो खेलही, हाँ। फुगड़ी खेलही, तरह तरह के खेल खेल के अपन बचपन ल सुरता करथे ओमन हाँ, लड़की मन। हाँ, हाँ, हाँ। तो एमा कोई संख्या के ये नहीं है बंधन। हाँ, हाँ। जैसे अन्य कोई भी खेल देख ले। हाँ, बहुत झन खिलाड़ी मन, हाँ। चाहे कबड्डी रहे, चाहे खो खो रहे, हाँ। ओमा एक निश्चित संख्या रहे। हाँ, हाँ, हाँ। एमा संख्या के कोई ये नहीं है। अच्छा, त अच्छा। एके झन भी खेल सकथस एला, हाँ, हाँ, हाँ। पांच झन खेल सकथस, 10 झन खेल सकथस, दू झन खेल सकथस, ऐसे खेल है फुगड़ी। अच्छा, अच्छा। एकर बहुत बड़े फायदा ये है। अउ माई लोगन मन जब सब सकलाय बेटी बहिनी मन, हाँ, हाँ। अउ अच्छा कछोरा ल भीर लेवय। हाँ, हाँ, वो कछोरा भीरना जानथस हाँ, ना? हाँ, वो लुगरा पहिने रथे ना, ऐसे पीछू तक हाँ, हाँ, खोसथे। हाँ, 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 हाँ। अउ कछोरा ला भीर के हाँ, हाँ। ओमन जो है फुगड़ी खेले बर हाँ, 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 माते रथे तबे, हाँ, हाँ, है नी? हाँ, हाँ। ऐसे सब होथे। हाँ, हाँ। तो एमा का होथे हाँ। कि गोल घेरा बनाथे ऐसे। हाँ। जय झन भी खेलत हस, हाँ, हाँ। तो तैं गोल घेरा बना ले। हाँ। अउ उखड़ू बैठ जा, चल उखड़ू बैठ। ऐसे। हाँ, ए ला टार, एला। एला, हाँ। एला टार। हाँ, हाँ, हाँ। हाँ, अब उखड़ू बैठ। अच्छा, ऐसे, ऐसे, ऐसे। ऐसे उखड़ू बैठ जाथे। हाँ, हाँ, हाँ। अउ ऐसे भुइयां ला लिपे जैसे करही। अच्छा, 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 हाँ, हाँ। हाँ नहीं? हाँ। भुइयां ला लिपे जैसे करही। हाँ, हाँ। अउ एक ठा गाना गाथे। गाना गाथे, फुगड़ी गाना शुरू में। हाँ। सबले पहली। अच्छा। जतका झन खेलना है, ते मन गोल घेरा बना के उखड़ू बैठ जाओ। हाँ, हाँ। अउ ऐसे गोबर लिपे असन, हाँ, हाँ, हाँ। ओमा करहू। हाँ। तो कैसे करबे ओमा ले तो? हाँ, हाँ। गोबर दे बछरू, गोबर दे। हाँ, ये ऐसे ऐसे करन गुरुजी हमन। हाँ, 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 ऐसे, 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 ऐसे। हाँ, ले कर, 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 हाँ, कर। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ऐसे, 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 हाँ, हाँ, ऐसे, ऐसे बढ़िया करन हमन, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ। हाँ, ले कर ना ता। हाँ, अच्छा। तो गोबर दे बछरू, गोबर दे, चारों खुट ला लीपन दे, चारों देवरानी ला बैठन दे, आपन खाथे गुदा गुदा, हमला देथे बीजा, ए बीजा ला काय करबो, रही जाबो तीजा। तीजा बिहान दिन सरी सरी लुगरा, चुर चुर निंदाए मंजूर के पीला, हेर दे भौजी कपाट के खीला, एक पाँव म लाल भाजी, एक म कपूर, कतेक ल मानो हम देवर ससुर रे। फुगड़ी फू रे, फुगड़ी फू, फुगड़ी फू रे, फुगड़ी फू। हाँ, गोड़ ला घिसलाना है, ऊपर नहीं उठाना है। गोड़ ला घिसलाना है भाई। हाँ, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। हाँ। बैठ, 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 बैठ। हाँ, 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 गुरुजी। अइसने खेलन गुरुजी, हमन पहले। ऐसे खेला? हाँ, हाँ। अब देख, एमा कुछ नियम भी रथे। हाँ। एकदम बिना नियम के नो है। जैसे तैं हाथ ला ऐसे ऐसे करत हस ना, हाँ, हाँ, हाँ। तो तोला न भुइयां ल छूना है, अच्छा। न तोला कपड़ा ल छूना है ऐसे हाँ, करके, हाँ, हाँ, हाँ। न भिथिया ल छूना है। अच्छा। तैं कोई चीज ला यदि छू दे है, हाँ, हाँ। तो समझ ले तैं हाँ। आउट हो गए। आउट हो गए, हाँ। है नहीं? हाँ। अच्छा, वो समय इसने करके निकाले हमन ला, इसने कर करके। हाँ, हाँ। फाउल हो जात रहे, हाँ, इसने कोई करके। कोई थक जाए, हाँ, हाँ, हाँ। कोई थक जाए तो वो बैठ जाए, हाँ, हाँ, हाँ। वो निकल जाए, हाँ, हाँ, है नहीं? हाँ। और कोई गलत काम कर दे हाँ, तो हाँ। ओला निकाल दे, ओला निकाल दे। चलता है, निकलता है, हाँ, हाँ। एला थेप दे है भुइयां ला, हाँ। है नहीं? हाँ। तो भुइयां ला छूना मना है, कोई चीज ला भी छूना मना है। हाँ। अब ए फुगड़ी ला खेलथे, त एकर फायदा का है? हाँ, हाँ, ये फायदा सही बात है गुरुजी, आप मन थोड़ा जानकारी चाहिए रहिस मोला। हाँ। ये ऐसनो भी होथे, हमला पता नहीं रहिस हे। हाँ, हाँ। कि खेल रे भाई, खेल कथे। हाँ, लेकिन एकर अतका बड़े फायदा है हाँ, हाँ, हाँ। कि नारी जात मन ला, हाँ। कन्या मन ला, अच्छा। एकर ले बढ़ के कोई खेल नहीं है। अच्छा। तो बड़े बड़े क्रिकेट, फुटबॉल, वॉलीबॉल, हॉकी, कुछ भी खेल ले, हाँ, हाँ। एमा जो फायदा है, हाँ, हाँ, हाँ। ओमा नहीं है फायदा कोई खेल में। अब का का फायदा है तेल मैं तोला हाँ, बताओ, बताओ गुरुजी। जैसे कि एमा एक तो सबसे पहले खुद ला मजा आथे। हाँ, हाँ। खेलबे तो तोला मजा आही। वो तो है, हाँ। है नहीं? दूसरा, एमा देखोइया ला घलो मजा आथे। हाँ, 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 है ना? हाँ, हमर माँ भाई मन उस समय बैठे रहे, हाँ। तुमन बैठे रहे तो देख देख के, देख देख के बिकट हाँसे, हाँ। और बताए हमन ला। हाँ, हाँ, सही बोला। हाँ, जी। तो देखत रहे हाँ, हाँ, कि कौन थक गे, कौन थकोइया है, कौन बैठोइया है। हाँ, सही, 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 हाँ। ऐसे कर करके हाँ, हाँ। ओला देखोइया भी मजा लेथे। हाँ। तीसर फायदा ये है हाँ, हाँ। कि एमा भारी शारीरिक परीक्षण होथे। हाँ, वो माने तो शरीर की कतका क्षमता है, हाँ, हाँ, हाँ। है नहीं? हाँ, वो पता चल जाए। पता चल जाता है, अरे सही। ठीक से क्षमता नहीं है तो तैं आउट हो जाबे। हाँ, हाँ, हाँ। क्षमता रही तो आखिरी तक खेलत रहबे। हाँ, हाँ। ओ आधा घंटा निकल जाही, हाँ, लेकिन हाँ। तोर आदत रही तो खेलत रहबे। हाँ। तो एमा शारीरिक परीक्षण होथे। हाँ, हाँ। चौथा का होथे कि एमा एक पैसा नहीं लागे। हाँ, हाँ, हाँ। एकर छोड़ तैं अउ कोई भी खेल तैं देख ले, हाँ, हाँ, हाँ। सब में कुछ न कुछ पैसा खर्चा होथे। हाँ, वो तो है। है नहीं? हाँ। हॉकी खेल, फुटबॉल खेल, हाँ। वॉलीबॉल खेल, खो खो खेल, हाँ, हाँ। खो खो खेलबे त अउ नहीं तो चूना खरीदे हाँ, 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 पैसा लगथे, तो लगथे, लगथे, कॉमन, हाँ, कॉमन, है नहीं? हाँ, लगथे। एमा एक पैसा खर्चा नहीं है। हाँ, हाँ, हाँ। अउ एमा एक ठा सामान नहीं लागे। हाँ, हाँ, हाँ। बाकी हर खेल में जैसे बताएं, हाँ, हाँ, हाँ। गनाबो तो लंबा हो जाही हमार हाँ, हाँ, ये है। हाँ, हाँ। ता एमा एको ठा सामान नहीं लागे। हाँ, हाँ, वो बस जैसे है तैसे बैठ जा। हाँ, हाँ। है ना भाई? हाँ, हाँ। तो एमा सामान नहीं लागे। दूसरा, एमा विशेष मैदान के जरूरत नहीं है। हाँ। तैं खुडवा खेलबे तभो ले बड़े जान मैदान चाहिए, हॉकी फुटबॉल खेलबे तो अउ बड़े जान, क्रिकेट अउ बड़े जान मैदान चाहिए। खुडवा, खुडवा का है गुरुजी? खुडवा माने डुडुआ यानी हाँ, कबड्डी। हाँ, भका डुडू ऐसे कुछ। हाँ, भका हाँ, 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 हाँ। एला का है, हमन अभी रहिथन त वो तक कबड्डी, कबड्डी ऐसे कबड्डी। हमन ला आजकल के लइका। हाँ, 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 सही बोला। अब पहली के मन ना, हाँ, हाँ। डुडुआ कहे, डुडुआ। अच्छा, है ना? डुडुआ। या भका डुडू कहे। हाँ, हाँ, हाँ। अलग-अलग क्षेत्र में अलग-अलग नाम। अच्छा, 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 है ना? हाँ। ओकर बाद, बाद में गोठियाबो। हाँ, हाँ। अभी जे विषय ल धरे हन, जी हाँ, जी हाँ। ओला गोठियात हन। हाँ, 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 ठीक, ठीक। तो एमा भैया अतके बड़ जगह में तैं खेल सकत हस, एक ठा कुरिया में, एक ठा परछी में। हाँ। विशेष मैदान की जरूरत नहीं पड़े एमा। हाँ। ओकर बाद एमा पूरा शरीर के कसरत होथे। हाँ। तैं अभी जो करे हस, ये दे। त कोन शरीर ह चुप रहिस हे बता? नहीं, सब्बो अंग काम करत हे। पूरा नाखून से लेकर के बाल चुंदी तक हाँ, हाँ, हाँ। अपन खेल करे हे। हाँ। है नहीं? हाँ। एक एक अंग अंग ह, एक एक अंग अंग ह, जैसे अंगरी हे, ऐसे ऐसे करत हस त अंगरी, ऐसे ऐसे करत हस त अंगरी, हाँ, हाँ। है नहीं? अउ तोर पंजा मन हे, तो पिंडली मन हे, असली ताकत तो यही मन लगाथे, हाँ, हाँ। है नहीं? माड़ी हे, तोर माड़ी एती ओती होथे, आजकल लोगन मन के माड़ी पीराथे, हाँ, खेले नहीं त। हाँ, हाँ। है नहीं भाई? अभी पीरा गे थोड़ा। हाँ, हाँ। हजारों रुपया के डॉक्टर करा ये करही, हाँ, हाँ। है नहीं? खर्चा, काबर खेल सब नंदागे गा। हाँ, हाँ, हाँ। तो माड़ी हर मजबूत होथे, हाँ। कनिहा हर मजबूत होथे, हाँ। पेट हर मजबूत होथे, फूले नहीं, कई झन के पेट आजकल निकल जाए। हाँ, हाँ। ले तो तैं खेल के देखा, हाँ, हाँ, है नहीं? हाँ। खेलबे तो पेट हर अंदर हो जाही अभी तक। हाँ, हाँ। अभी एक दिन में ये हाल हो गया, है नहीं? अउ तो 2-4 दिन, एक हफ्ता कहीं खेल देबे नहीं, हाँ। तो तोर पेट ह पूरा बढ़िया सपाट हो जाही। अच्छा। है नहीं? तो एमा पेट के कसरत होगे, अउ तोर पीठ के भी कसरत होगे। हाँ, हाँ, ऐसे ऐसे करत हे तो पीठ के नहीं होत हे जी? हाँ, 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 हाँ। हैं? हाँ। अउ भुजा के भी होगे, ये ले, हाँ, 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 ये ले, हाँ, ये, भुजा। हाँ। कोहनी के होगे, हाँ, सही। कोहनी घलो आगे पीछे, तो शरीर के कोन हिस्सा बाँचिस तेला नहीं, कोई हिस्सा नहीं बाँचिस, सही। अच्छा, एमा पोठ सांस वाले ह पूरही। हाँ, हाँ। है नहीं? सांस। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। सांस जब तैं लेबे, हाँ, हाँ, हाँ। खेलते समय, हाँ। त तोर फेफड़ा मजबूत होही। हाँ, हाँ। सांस तैं लेबे त तोर हृदय मजबूत होही। ए फुगड़ी ला जे खेलही, मोर दावा हे, हाँ, हाँ, हाँ। ओला कभी हार्ट अटैक नहीं होय। अच्छा। हाँ, अब आजकल बात बात में सुनबे तैं, ये दे ओला हार्ट अटैक होगे, हाँ। ऐसे होगे, वैसे होगे करके। वो तो आजकल एकदम बिल्कुल इजी बात हो गई, साधारण बात हो गई। हाँ, हाँ, हाँ। एला खेलबे त तोला हार्ट अटैक नहीं होय, रेगुलर खेल। हाँ, हाँ। अउ फेफड़ा भी मजबूत होथे। अच्छा। फेफड़ा संबंधी कोई बीमारी एमा नहीं होय। और शरीर में जब फास्ट तैं एला खेलथस, हाँ। तो शरीर में लहू दौड़े लगथे। अच्छा। जबकि आजकल ओकर गति ह, हाँ, बढ़ जाथे, बढ़िया, है ना? कभी लो ब्लड प्रेशर, हाँ, हाँ, हाँ। तो कभी हाँ, हाँ। ब्लड हर जाम हो गे, हाँ, हाँ, हाँ। ये मुंदा गे, वो छबा गे, हाँ। ऐसे कथे। हाँ। लेकिन एमा का है कि लहू हर शरीर में दौड़थे, हाँ। अउ कान, नाक, आँखी, दिमाग, कोथा, कनिहा, सबके एमा पूरा, माने कोई हिस्सा नहीं बाँचे, सबके एमा ये होथे कसरत, अच्छा। है नहीं? तो कोई अंग के म बीमारी नहीं होय। अउ देखो, पब्लिक हो, जनता हो, दर्शक हो, मैं आप ला भी बताना चाहत हूँ कि जम्मो अंग के, नारी के, कन्या मन के, नोनी मन के जम्मो अंग के कसरत खातिर बर ये फुगड़ी ले बढ़िया कोई खेल नहीं है जी, मोर दावा है। जेला कि हम भुलात हन। आजकल वीडियो खेल खेलत हे, कोनो वीडियो गेम खेलत हे, कोनो अउ कुछु खेल खेलत हे, कैरम खेलत हे, ये खेलत हे, बैठे बैठे वाला, हाँ। बैठे बैठे वाला चपकत हे वीडियो ला। हाँ। एकर से नुकसानेच होही भैया हो, फायदा नहीं होय। तो अपन घर के नोनी मन ला, अपन स्कूल के लइका मन ला ए फुगड़ी ला खेलाओ, एला बढ़ावा दो, काबर कि ओमन के लिए एकर ले बढ़िया कोई खेल नहीं है। जे ह जतका खेलही, ओकर शरीर ह ओतके चुस्त होही, ओतके निरोग होही, ओतके स्वस्थ होही, ओतके मजबूत होही। अउ हमर जो चंदैनी गोंदा वाले दाऊ जी हैं, रामचंद्र देशमुख। अरे, वो बघेरा वाला। हाँ, बघेरा वाले। हाँ, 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 हाँ। वो हम का कहे, हमला बताए हैं कि पहली जमाना में कन्या मन फुगड़ी खेले, हाँ। पानी भरे जाए, हाँ। जांता पीसे, हाँ, हाँ। ढेंकी कूटे, हाँ। है नहीं? हाँ। तो ये सब चीज से शरीर ह ओमन के इतना मजबूत हो जाए हाँ। कि बड़े आराम से डिलीवरी होए। अच्छा। जचकी के समय हाँ। कोई सिजेरियन ऑपरेशन ला सुने नहीं रहेन हमन जी। अब आजकल अस्पताल गईस माने ऑपरेशन होना है, तब लइका होही। बहुत कॉमन हो गया गुरुजी, एकदम से इजी बात हो गया आजकल से। डॉक्टर मन घलो का कथे, अपन होशियारी करथे, अउ लइका ह घलो डराथे, मोला तकलीफ होही, मोला दर्द होही। अउ पहले के शरीर, मजबूत शरीर वाले लइका रहे, ओमन के डर के कोई बाते नहीं है, है नहीं? तो वो 30,000, 40,000, 50,000 खर्चा करके फट से सिजेरियन ऑपरेशन करा देथे, है नहीं? तो एमा भैया देह के सब स्वाभाविक रूप से शारीरिक विकास होथे, तेकर लिए नोनी मन ला ये खेल ला खिलाना चाहिए, खिलाना और चाहिए। खेलना भी चाहिए। सुन लो। हाँ, हाँ। अउ एमा जो गाना गाए जाथे नहीं, हाँ, हाँ, हाँ। गोबर दे बछरू। हाँ, अभी अउ कई किसिम के अउ खेले जाथे, अलग-अलग क्षेत्र में अलग-अलग। अच्छा, अच्छा। जैसे बतात हूँ, हाँ, हाँ। आले आले डलिया, पाके बुदलिया, राजा घर के पुतरी, खेलन दे फुगड़ी, भरवा कांड़ी के पटवना ले, सिकुन कांड़ी के गुजरी, आबे रे पंचाली टूरी, संगे खेलबो फुगड़ी, हेले फू, हट जा फू, हेले फू, हट जा फू, हेले फू, हट जा फू, ऐसे करके सब ये करथे। हाँ, हाँ। अउ ओकर बाद एक झन ह जैसे ये हो गए, आउट हो गए, आउट हो गए, हाँ। थक के। थक गए, हाँ। त वो चिढ़ाथे। अच्छा, अच्छा। हाँ, कैसे वो बोलथे? थक के आउट होही ना, त ओला चिढ़ाही। अच्छा, अच्छा। हारे भौजी हारे रे, अच्छा, हाँ। मुँह ला ओ थारे रे, छानी म लौकी, मोर भैया के डौकी, राजा मोर भैया, तैं मोर भौजैया, तैं मोर भौजैया, तैं मोर भौजैया। हाँ। ऐसे करके ना, ओला चिढ़ाथे भाई। त पब्लिक ला पूरा मजा आथे। हाँ, हाँ। ऐसे किसिम के जोरदार खेल हे, हाँ, नहीं, हाँ, सही, सही बोला। हाँ। हाँ। आज के बाद हमला का करना है? फुगड़ी खेलना है। खेलना है और हाँ, खिलाना है। हाँ। एकर प्रचार ला हाँ। करना है संगवारी हो। हाँ। तो जोहार लेव, एकर बाद हम अगला खेल लेकर के हाँ। आप मन के सामने फेर आबो।